फिजिक्स तो सफा समझे में नहीं के आवत। अरे वो देख तो हर भलवा। ए चल चल चलो का बाबू उलट गईला। ओहो तू तैन करा के गिरा दे लू। अरे बाप रे बाप का ढेर चोट लाग गइल बा का। कल इनके से पूछबू आय इका सोना के बनल हवन आ माटी के हई। गिरा के मरहम लगावत तारू। आजा राजा। अरे बाप रे बाप। अगर तू पदम जी का लकी ना रहतू ना तो तारो के बता देती जा। जले हमरा प्यार में ना गिर बना तले ऐसे ही गिरे के पड़ी बेटा। आगे मैया बेटा कहतिया। भाग रे भोला जल्दी चल। पता ना कुतवा कब लाइन पर आई। कबो न कबो तो पटवे करी। फॉलो मी। तोरा माई के हाथ के खाना खा के आत्मा तृप्त हो जाला। जब ले जीवन बा तब ले तोरा माई के हाथ से खाना मिला था और जब मर जाए तब भगवान भोलेनाथ मोक्ष दे दी। और हाँ बेटा, जब हम मर जाइब ना तो हमरे चिता के आग तू ही दिया। एक कैसन बात करतनी पुजारी जी, जब देखी तेरे मरला और अग्नि के बात करी ले। अच्छा ना करा पुजारी बाबा, हम सोचा था नहीं ना कि कहियो ये तिरसुलवा के निकाल के साफ कर दी। ये कोनो मामूली त्रिशूल ना है बेटा। ये भगवान भोलेनाथ के कोनो सच्चा भक्त एकरा के लगोले बा। कई जने कोशिश कैले एकरा के हिलावे की, बाकी सफल ना भइले। अच्छा पुजारी बाबा, ये सच्चा भक्त के होला? ये तो भोलेनाथ ही बता सकेले। ता रउरा ता भगवान भोलेनाथ के डेली पूजा करी ले, रउरा ता सच्चा भक्त हो कब ना? भोला ए भोला, पुजारी जी प्रणाम। खुश रह। भोला तू ऐजा बैठल बाड़ा और ऐजा मंदिर के खेत के लोग ट्रैक्टर से जोत रहल बाड़े। का बात करता रे? चला चला। अरे बाप रुक भैया वाला। भैया ये केकरा से पूछ के जमीन जोत रहल बाड़ा लोग? मालिक के आदेश बा। अब एक खेत पर उहे के खेती होई। उहे के होई मतलब? ई तोके पता नहीं है कि तोरा मालिक के पता नहीं है कि मंदिर के जमीन है? भैया तोरा मालिक के सोचे के चाही। ई मंदिर की जमीन के कमाई से गांव के धर्म कर्म के काम होला। वो सब हम नहीं खी जानत। ए चल ट्रैक्टर चला चला रे। ए चला। ये हमारा भोले बाबा के जमीन है। अब भोले बाबा के मंदिर के जमीन पर केहू के आंख उठा के ना देखे दे। ए मुंह का देखत बाड़े, मारे के। मुंह का देखत है।